देखो लड़का तो देखिए लिया ठीक न लड़का बढ़िया बा। हाँ लड़का में काटे नहीं है खूब बढ़िया बा। घर द्वार भी सब ठीक बा। देखलिए कि द्वार पर दू गो चापा कल बा ठीक न बैल बा हमरा से कि 4 गो। हाँ बैल में बड़ी सन गाय भैंस नहीं खे ट्रैक्टरो बा। अच्छा माने बैल गरु राखल बड़ा शौकीन हो लोग। भैंस 4 गो। अच्छा हाँ गाय 2 गो बड़ी सन। अच्छा ये कुल छोड़ी माने गिरहस्ती लाइन बढ़िया बा। बाप का करला लइका के? हाँ लइका के बाप गिरहस्ती लाइन बड़न। लइका का करला? लइका पढ़ता। को भाई बहन बाड़ सन? पर केहू कहते खाली एगो लइके बा। एक गो उहे लइकवे बा। अजीब एगो लइका पे बियाह कर ले ठीक नहीं के। एगो बहनियो तो कम से कम रहे के चाहिए एगो भाई हो। तो का हो गई ओमे के दिक्कत का भाई? ना ठीक नहीं खे। ठीक नहीं खे ना का है हमनी के कोबर नहीं है जा। ऐसे न हमरा कितना दिक्कत होला दुख सुख पड़ेला त इधर 2 दिन रहिए सन 2 गो लइका रहे तो ठीक न रही। 2 दिन में झगड़ा होला एगो में झगड़ा ना होई। इहो बतिया ठीक है कहत जौन खाई तो आराम से खाई निमक खाई सब खाई छ पुआ पूरी जिलेबी कुछ भी खाई उमे के कहेला टोक ना करी। हां इहो बात ठीक है कहत नहीं। जे तू अपना आराम से बाड़ू जन्म कर तन बनावेलू खा लो तब तर के रोकेला ना जी कोई ना। तो बढ़िया न बा ई कौन खराब बा शादी बियाह कोई तो कब भाई लोग? हां यही बेरा के डेढ़ दिन बनावत होइलो इहे रौ खराब आदत बा। देखो कब के इहे रौ खराब आदत बा कि पहले से ना बताई। ये हाला मत करो मुझे कसम है तब चाहिए हाला मत करो। हाँ हेलो गोला तनी खुश रहे ठीक बानी? ठीक तो बानी हमारे गांव के बहरी हम के आगे मेरा खेत भरी आगनी सब है। हां रहो पता नहीं कल नहीं कब रह भी गया। हाँ तब में ये बनी तनी घरवा रहनी हां आई हम लड़की मकानवा में जाते बैठे हम के ठीक बैठी बताओते बनी हो जा। ठीक है भाई हाँ एकदम आ रहल बनी। आज जल्दीबाजी कर हमके लॉस मत कर भेर हम कहे से तिलक आवता है घरे। ठीक बा तनी एकदम आ रहल बनी। रहो संगे आवे के बाद अच्छा ठीक बा हमू आई चली एक काम करो काट लो एक काम करो देखो आ गइल लो अब बताइए हम का करी? गुच्छे के तैयार करी कि खाए के पिए के तैयारी पहले करी? का स्पंज के रसगुल्ला बाजू मतलब बनवा दिया आ तला पानी में पिए लगी लो आ लड़कियों की देखे लगी लो एकरा बात तैयारी बन दे में कत यही तनी मनी खाना वाना खाई लो। तारे तार तो हाथ के मोई बतन के सब भक्त बना लेबो ठीक नो। चल ठीक ही रहो हमरा के परेशान कर देवे छू मंतर हो तन के सब हम बस काम कर लेबो हम जानी तारा के नो रैया का होतनी आई सब है गोरा तुम बाबा प्रणाम बाबा बोलो बाबा और सब सुनाई सब समाचार सब ठीक बा। हेलो आगे रवा खेत भर तो फोन के नहीं हमके। हेलो हां हाँ तो यहाँ खेतों में चिंते बन तो तिलक आवत हूं। हाँ हाँ तो पानी पिए के ले लो तनी पानी रहे दी अच्छा तो रहो काम करता नहीं बुचियल पानी मंगाओ तनी मंगवाई ठीक नो आखिर देखो का बदलो का बोलता सुंदर हो हां तनी पानी पिया के विदा कराओ बुचिया ले तो अच्छा कोनी है कि देखी मिठाई कोई किस्म के बा ठीक नो छेना के रसगुल्ला बा आ बुझी की एथियो बा बर्फी बा लड्डू बा आ बनौले बानी बुझी की खोआ के मिठाई हमने कुछ मत वो बा ठीक आ नहीं ललका है जो जामुन होती है उहे मंगाई मंगाई उहे खाई के हां हां खा ले कहाँ जमीन हाँ हाँ उहे मंगाई उहे मंगाई सुनता हो हाँ हां हौ जन हौ काला जामुन बानो उहे ले तो बुझिया के विदा कर देवे लेके आई ठीक बा ठीक नो हाँ उहे विदा कर जल्दी तो आ का करतर तू आओ तनी विदा करतर हो हां विदा कर बुझिया वसे लेके जाती है ठीक जी नमस्ते। अरे मीठा ले लो लेकिन नमस्ते करतर हो पानी चलाते नहीं चल मीठा ले आओ। आ हो जितू देख जुला गई है काम ठीक हो कर दे हाँ बाबूजी लगाती
खाई एगो रवा खाई वाह ये तो बहुत बढ़िया बात बीरबल लड़की तो कटाह भी है भाई दीपिका के भागे चढ़ गई ना एक एक बनाओ ना जैसन लड़की भी है अरे पतो ही उतरल बाकी दिल बात रहो रो सुबह शाम दर्शन हो गई भाई लड़कियों रसगुल्ले नहीं रहा ना लड़के तो स्कूल पर बपो तर जी दीपका के मत कहा स्वामी भैया दीपका के भाग जाग गई ओकरा बापुओ के भाग जाग गई तो औरी लिफाफा भाई यहाँ पे पैंट पहनने भी ना अरे बाप रे गांव के सब लड़का भी बिजी हैं सब जब हमने चिटे पर हल ठीक नो चिटे देखल जे भी ऊपर से नीचे तक हमने के गोतिया हनी ठीक है होलिये में भेंट हुई है तो देखिए पहले जाता हो तो गिलास गिलास हो पूछिया पहले जाता हो गिलास हाँ बाबूजी पहले जाता हो लेके पानी पियो से नो हाँ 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 बोलवाई लेके तुम देखो बुलाओ दे बनी लिया क्या हो एक आदमी बात पूछब जब पहले बुलाओ नहीं लो हाँ ले आओ और सब लेके आओ हम खड़ा बन जाओ हेलो देखिए लगी पानी में पियोला सा अरे पानी में पिया दे ये सब कुछ अपन देख लगा के बाद का नाम पड़ी बुची आनबी पापा का नाम कहा विक्रमा पांडे मम्मी के नाम सोनी देवी और बहन बारू एक बहन पढ़ाई लिखाई कहाँ तक भइल बा मैट्रिक तक पढ़े के मन बा बिनु हाँ स्कूल के नाम का कन्या उच्च विद्यालय गढ़ स्कूल कहाँ कौन जगह जहानाबाद बिहार के राजधानी कहाँ हो पटना पुआ पूरी बनावे लू हाँ मैं हमरा कुल चीज सिखा दिले बड़ी और पुआ बनावे लू हाँ हई रसगुल्ला एक जो ललका के बनावल रहला बाजारी चल रहे हार बनावल ना हो ना तब काहे के रंग बनावत रही हम बनावले भी नहीं किया पकड़ा गन झुठनू लड़की हाँ लड़की के नाक लगे सुने में गड़बड़ भइल ह मतलब बेगोने की व्यवस्था बना सब ले बा लेकिन आज ना बनैले आज रहे ना बनावल हाँ बना ले हमर लड़की उजर का चलिए, रसगुल्ला अति करिया का सुंदर। रसगुल्ला सब चली बात सुन के हम बहुत खुश बनी बिया कहीं से काटे लायक नहीं खे खाना पीना सिलाई बिनाई पढ़े लिखे सब में सिलाई कर लू हाँ कपड़ा हई अपने होता? से सियले बिया ए पापा के सियला बा कपड़ा कुल बुचिए सियले जैकेट हो जैकेट ना सिए ना कुर्ता बाबूजी के हमें सिले बानी किन ला जैकेट नु हाँ किनुआ है ना ओकर मशीन दूसर नु आवेला घरे नहीं खे ना तो वो बड़ी बुलारा बना ले लू हाँ प्याज बारी भी चावल होल हाँ गिल्ला नु होई जरा से चावल कुकर में बनाई ना नु हाँ को सीटी मार के चावल हो जाला दूसरी टीम में हो जाला हाँ बहुत खुश खड़ा होकर तो पूछो बेटे। अब है ना नु और बढ़ा का नाम पड़ता है आनबी हाथ उठाओ तो है ना घुमा चलो सही हमने की लड़की ऐसा चाहिए कि मिलिट्री पुलिस उसे बहाल करा दे। आजा पीछे में आजा बैठा बैठ दौड़ कर लू फील्ड में अभी कभी कभी कंपटीशन चलेला दौड़ के तो दौड़ी ना का सोच में करे के पढ़ लिख के बिहार पुलिस में नौकरी करे के अरे मुबा होता बुरा मत मानब एगो शादी को रहे लेके तो दांत कुल सर रहे लड़की के ठीक बा तब ठीक बा धोखा खा गइल बनी ठीक बा उ लड़की पूरा काम बा पर काम लड़की करी तिरंगा लक्ष्मी कुल खात रहे तोला बोलब दांत सर रहे रउआ जहाँ से दिक्कत हो तहाँ से देखी करी ए चलते हमें फोटो के चेक करता नहीं मुबा होता ना ई दांत ठीक बा चमकता
चाचा हमो पूछ सकी ना अब हमारा तू जाऊने को कर पूछबो तो पूछिए ना नहीं चीज मतलब जरूरी नहीं है हमरा पूछल लेकिन कहबो तो पूछ लेबे एगो चीज रहला पूछो पूछो काहे भैया कहला कि पूछ ली हम भाई पूछो बिल्कुल पूछो संतुष्ट हो जालो बीरबल जी बोलिए कुछ रहो पूछा भी खजा हंसे खाती है बनी पूछो पूछी पूछब जा हमने पूछी करते हैं हमेशा ना ठीक बा दूसरा बात फंसत है ठीक है बहुत खुश है बाबा पूछ सकत है नो हाँ पूछ एकदम ली पूछे काम बा कनी आगे जिमो मु कर लू कभी कभी ज्यादा ना ना तो देखला से लागत एकदम ठीक पूछो गुरुवार पानी तो बच्ची ऐसा हम के अपना पहन लू हाँ ये हमारे पसंद है ठीक बा कोनो बात नहीं पूछे जा हो बोल हमनी के रहो पूछे के बाद हाथ ना हम काज बन जा कोई से पूछ सके कुछ नहीं खेत में हाथ टुकड़ा सब देखल ही में रहा तो पूछे कि हमरा का बा हम जाना आ लड़का हमारा गाँव दूधा बा भी कौन दिन के लड़का है 14-15 वर्ष लेकिन सबसे बस छोटे हैं तू कुछ तो पूछा काहे चाहत छोड़ रखिया दू निकल करत है बराबरी में नु करे हाँ के चाहिए। बाबूजी सब बा हाँ जो तार पूछे पूछ ला सामने लेके बा लेकिन लड़का तरह छोट नहीं खे लागत खिया पिया के कुछ ज्यादा पहलवान हाँ, कर दिल खइला पियला ना हाँ ना ठीक एज बराबर बा यहाँ के एगो हम बात पूछिए और उ छूट गई बात पूछ ली हमनी के लड़की के बैठाई ये पूछब जा दूगो बात अब पूछब जा ए जे पूछ ली ना ठीक लगी चौकी पे ठीक लगला प्लस की बारी के चौकी पे ना नु बैठ सकेले बैठ तनी जाई। कुछ दिक्कत बा कोई दिक्कत बुझी तनी खड़ा होकर बैठ तो जीबू बाबूजी कहिए तब नू सब काम ठीक हो गइल ओके बच्चा आते जब बैठाई जा पूजी जा में कोनो कोनो दिक्कत तो एकदम बैठ बैठिए जीबू बोले भाई तू कुछ चाहत तर पूछल तो पूछ लिया हाँ। तो चले तनी जीवन भर के पढ़ा लिखा चलो तो थोड़ा सा जीवन भर के बैठो सवाल बैठो बा। नहीं तो बैठो जा बैठो जब दुआरी बैठो एक बैठो दो बैठो बैठो हे पड़ी घूम जा बैठो दुआरी के बात ठीक बैठो पत्र ही नहीं करो हे ना घूम जा हे ना घूमा बैठो तो फिर दुआरी बैठो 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 उठा चलत रहा हो गई पूरा मुंह मुकला खड़ा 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 कभी हाउ का गुड़ में काला धागा हो के हमें उ इसे नजर टोटमा ना लगेला हेउ गुड़ में के वो हमारे सब खा दोनों पैर में बांधे के। हाई कौन सी गर्दन में लाल करिया बा उसी गुरु के ले भी नु ज्ञान उहे माई तो पहले बहुत बिया। सी गुरु तार माँ पापा तो भगवान जी है बन ली चाचा लड़का से देख के खुश बारू लड़का है लड़का का शादी होता तार रुचि हाँ ठीक बा कैसे अंदर उ खुश बनी हम सामने से देखा तनी लड़का से हाथ में रहो तब हम परीक्षा करब पैसा दे लड़की ठीक बन हो ठीक है भैया देखिए घर आई देबे के बा दे दी नू चलो बैठी बैठो चलो अपना कुर्सी पर बैठ जा ले जाए लड़की के ले अब चलो पूछी। लड़की के लिए जाइए और टैची में कुछ सामान पर कपड़ा लाता धरवा दी बोले चली से भोजन करी सब अब ठीक भोजन तो न करबे करोगे हां तैयारी बा सुनो जल्दी निकाल तो ठीक बा बाबूजी चल जल्दी भैया बैठी और वह निश्चिंत रहे शादी चल। ब्याह भइलो पर लड़की के नौकरी हो जाला चल चल जाए पहले भोजन करिए चलो भोजन करिए चलो भोजन कराई